अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सब्बह लिल्लाहि मा फिस्समावाति व मा फिल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम हुवल्लज़ी अख़रजल लज़ीना कफ़रू मिन अहलिल किताबि मिन दियारिहिम लिअव्वलिल हश्र मा ज़ननतुम अन यख़रुजू व ज़न्नु अन्नहुम मानिअतुहुम हुस्नुहुम मिनल्लाहि फ़अताहुमुल्लाहु मिन हैसु लम यहतसिबू व क़ज़फ़ फ़ी क़ुलूबिहिमुर्रुब युख़रिबूना बुयूतहुम बिअयदिहिम व अयदिल मुअमिनीना फ़अतबिरू या उलिल अबसार वलौला अन कतबल्लाहु अलैहिमुल जलाअ लअज़्ज़बहुम फ़िद्दुनिया व लहुम फ़िल आख़िरति अज़ाबुन नार ज़ालिका बिअन्नहुम शाक़ुल्लाह व रसूलहु व मन युशाक़िल्लाह फ़इन्नल्लाह शदीदुल इक़ाब मा क़तअतुम मिन लीनतिन औ तरक्तुमूहा क़ाइमतन अला उसूलिहा फ़बिइज़्निल्लाहि वलियुख़ज़ियल फ़ासिक़ीन वमा अफ़ाअल्लाहु अला रसूलिहि मिन्हुम फमा औजफ़्तुम अलैहि मिन खैलिन वला रिकाबिन वलाकिन्नल्लाह युसल्लितु रसूलहु अला मन यशाअ वल्लाहु अला कुल्लि शैइन क़दीर मा अफ़ाअल्लाहु अला रसूलिहि मिन अहलिल क़ुरा फ़लिल्लाहि वलिरसूलि वलिज़िल क़ुरबा वल यतामा वल मसाकीनि वब्निस सबीली कई ला यकूनु दौलतम बैनल अग़नियाइ मिनकुम वमा आताकुमुर रसूलु फ़ख़ुज़ूहु वमा नहाकुम अन्हु फ़न्तहू वत्तक़ुल्लाह इन्नल्लाह शदीदुल इक़ाब लिलफ़ुक़राइल मुहाजिरीन अल्लज़ीना उख़रिजू मिन दियारिहिम व अम्वालिहिम यब्तग़ूना फ़ज़लन मिनल्लाहि व रिज़वानन व यंसुरूनल्लाह व रसूलहु उलाइका हुमुस्सादिक़ून वल्लज़ीना तबव्वउद्दार वल ईमाना मिन क़ब्लिहिम युहिब्बूना मन हाजर अलैहिम वला यजिदूना फ़ी सुदूरिहिम हाजतम मिम्मा ऊतू व युसिरूना अला अन्फुसिहिम वलौ काना बिहिम ख़सासह व मन युक़ शुह्हा नफ्सिही फ़उलाइका हुमुल मुफ़्लिहून वल्लज़ीना जाअू मिन बादिहिम यक़ूलूना रब्बना इग़फ़िर लना व लिइख़वानिना अल्लज़ीना सबक़ूना बिल ईमानि व ला तजअल फ़ी क़ुलूबिना ग़िल्लन लिल्लज़ीना आमनू रब्बना इन्नका रऊफ़ुर रहीम अलम तर इलल्लज़ीना नाफ़क़ू यक़ूलूना लिइख़वानिहिमुल्लज़ीना कफ़रू मिन अहलिल किताबि लइन उख़रिजतुम लनख़रुजन्ना मअकुम वला नुतिअ फ़ीकुम अहदन अबदा
وإن قتلتم لننصرنكم والله يشهد إنهم الكاذبون لئن أخرجوا ليخرجن معهم ولئن قتلوا لينصرونهم ولئن نصرهم ليولون الأدبار ثم لا ينصرون لا أنتم أشد رهبة في صدورهم من الله ذلك بأنهم قوم لا يفقهون لا يقاتلونكم جميعا إلا في قرى محصنات أو من وراء جدر بأسهم بينهم شديد تحسبوهم جميعا وقلوبهم شتى ذلك بأنهم قوم لا يعقلون كمثل الذين من قبلهم قريبا ذاقوا وبال أمرهم ولهم عذاب عليم كمثل الشيطان إذ قال للإنسان اكفر فلما كفر قال إني بريء منك إني أخاف الله رب العالمين فكان عاقبتهما أنهما في النار خالدين فيها وذلك جزاء الظالمين يا أيها الذين آمنوا اتقوا الله ولتنظر نفس ما قدمت لغد واتقوا الله إن الله خبير بما تعملون ولا تكونوا كالذين نسوا الله فانساهم أنفسهم أولئك هم الفاسقون لا يستوي أصحاب النار وأصحاب الجنة هم الفائزون لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله وتلك الأمثال نضربوها للناس لعلهم يتفكرون هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم